उदाहरण त्यातून दिल्यात. अर्जुनाने कशी डिझायर फुलफिल केली, आणखीन कोणती डिव्होटीची कशी फुलफिल केली. मागीर वेदास, हा वेद साक्षात वेद हे बी कृष्णाने स्तुती करतात, प्रेयर्स म्हणतात. तर हे सगळं ऐकल्यानंतर परीक्षित महाराज शुकदेव गोस्वामी विचारता की तुम्ही तर म्हणतात की कृष्णा इज द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडेड. विष्णू म्हणणारच कृष्ण इज द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडेड. तरी पण कृष्णाने विष्णूने डिवोटीज गरीब उरतात आणि शंकर शिवाले डिवोटीज एकदम श्रीमंत ऑप्युलंट उरतात. तसे बघायला गेल्यावर शंकर कोण असा? शंकराली पत्नी असा दुर्गादेवी पार्वती. ती म्हणाल ऍक्च्युली शी इज द कंट्रोलर ऑफ द मटेरियल नेचर. तर जर का कोणाली पत्नी जर का सुप्रीम कंट्रोलर ऑफ दी मटेरियल नेचर उरल्यार तो मनीस कसो उरच्या जाय? एकदम ड्रेस फॅब्युलसली ड्रेस करच्या जाय, बरे घर उरच्या जाय. पण आम्ही शंकराक पळयतात की तो कसलो ड्रेस परिधान करता? तो स्नेक गळ्यात घालता, टायगर स्किनचे कपडे घालता, रुद्राक्षाची माळ घालता, भस्मान पूर्ण कवर उरता सगळी बॉडी, आणि आजूबाजून सगळे त्यावेळेला भूत पिशाचे सगळे उरतात आणि रावता काय तर कैलाशात ताका घर बी उरना. तर इतली दिश्चाक तो एकदम असं गरीब असा, पण तागेले डिवोटीज एकदम श्रीमंत. पण विष्णू पळयल्यार विष्णूची पत्नी कोण असा? लक्ष्मी देवी. लक्ष्मी देवी इज अ गॉडेस ऑफ फॉर्च्यून. तर विष्णू बी पळयल्यार तागेले ऑप्युलन्स भारी उरता, पण विष्णूनी डिवोटीज एकदम गरीब. तर असे कित्याक? शुकदेव गोस्वामी त्याचे एक्सप्लेनेशन करता की शंकराले पत्नी शी इज अ कंट्रोलर ऑफ मटेरियल नेचर, आणि तागेले जे डिवोटीज म्हणतात ते सगळे जण मटेरियल ऑप्युलन्स साठीच सगळी प्रार्थना करतात. उदाहरण असा रावण. रावणान बी शंकराली भक्ती केली, त्याच्यासाठी भरपूर तप केले आणि ताका भरपूर पॉवर मिळली. दुसरं उदाहरण असा बाणासूर. बाणासुराक 10,000 आर्म्स आशिल्ले, भरपूर शक्ती आशिल्ली आणि भरपूर पॉवर बी आशिल्ली. हे सगळे शिवाले भक्त आशिल्ले. सो दे वर ऑल ऑप्युलंट. कारण शिवा आम्ही म्हणतात की तो एक देवता असा, आणि देवता म्हळ्यार डेमिगॉड जे उरतात ते जे किती मागतात तसे तसे ते देतात. ते पळयनात की हे दिल्यानंतर या मनशाले बरे जातले वाईट जातले, लोकाले बरे जातले वाईट जातले, हाजी हाका गरज असा की ना, याचे डिस्क्रिमिनेशन देवता करणार. जे तुम्ही मागता जर का तुमचं क्वालिफिकेशन उरल्यार, तप उरल्यार तुमका ते दितात. पण विष्णू तसे ना. विष्णूला कसे असा? वैष्णू विल गिव्ह यू व्हॉट यू नीड, नॉट व्हॉट यू वॉन्ट. जर का आता एक आई उरली आणि आईनी एक चोरडू उरले, तर चोरडूक जर का भूक लागली आणि त्या चोरडान सांगले की माका पिझ्झा दी, तर आई ताका पिझ्झा दितली की ना? मम्मी विल गिव्ह द चाइल्ड पिझ्झा ऑर नो? इफ द चाइल्ड इज हंग्री, दिवची ना. ती म्हणजे लागली सांगतली की वरण भात जेव, चपाती खा, भाजी खा. ते कारण दॅट इज व्हॉट यू नीड. पिझ्झा तुका आता पोट भरतले, पण दॅट इज नॉट गुड फॉर यू. अल्टिमेट बेनिफिट तुका मिळचे ना. तर विष्णू बी तसेच, विष्णूले बी बेनिडिक्शन बी तसेच होता. विष्णू पळयता की हे जे तू मागतात ते जर का हावे तुका दिले, तर त्याने तुम्हाला आध्यात्मिक प्रगती जातली की ना जातली. तर राधानाथ महाराज, श्री जोलीने राधानाथ महाराज एका लेक्चरात त्याने सांगले की even if your material condition is bad, but if that is good for your spiritual advancement, Lord Krishna will keep you in that position. ऐकूशाक बी आमका भय दिसता की आम्ही मटेरियल पोझिशन एकदम खराब असा आणि त्यातून जर का आमगली स्पिरिच्युअल प्रगती जावची असा, तर भगवंत आमका त्याच कंडिशनात दवरतलो. दॅट इज द फॅक्ट. कारण त्या परिस्थितीत जर का तुगली ऍडव्हान्समेंट जावची असा, तर तुझ्यासाठी ते सगळ्यात बेस्ट असा. पण कृष्ण म्हणता की यू रिमेन इन दॅट पोझिशन. तर कृष्णाने बेनिडिक्शन दिवची पद्धत अशी असा. ही डझंट सी व्हॉट यू वॉन्ट, बट ही गिव्स यू व्हॉट यू नीड. दुसरा पॉइंट असे असता की कृष्णाने जे कोणी डिवोटीज असतात तांका ऐश्वर्य
ची गरज ना. तांकां कितें जाय, तांकां फक्त कृष्ण प्रेम जाय, कृष्णाची सेवा जाय. त्या सेवा आणि प्रेम करच्याक तांकां ऑप्युलन्सची गरज ना. तर ते ऑप्युलन्स मागविनात, मटेरियल गिफ्ट मागविनात. कायम असे मागतात की मम जन्मनी जन्मनीश्वरे भवतात भक्तीर अहेतुकी त्वयी. म्हाका जन्म जन्मांतरात तुगली अहेतुकी म्हळ्यार विदाउट एनी इल मोटिवेशन प्युअर भक्ती म्हाका दी. हेच सगळ्या डिवोटीजले मागणे उरता. तर तो फुलफिल करता. डिवोटीज श्रीमंती मागना किंवा आणि किती मागना, तो फक्त भक्ती मागता. कृष्णा गिव्स दॅट भक्ती टू द डिवोटीज. परंतु प्रभुपाद असे म्हणतात की इफ यू आर रिच and if you use that money in Krishna's service, Krishna will give you opulence. So योगक्षेम वहाम्यहम म्हणा की ते तुझ्याकडे जे असा ते कृष्ण प्रिझर्व करता आणि जे ना ते प्रोव्हाइड करता. आता प्रभुपादाचे उदाहरण आम्ही पळूया. प्रभुपाद जेव्हा फर्स्ट टाइम युएसात गेले कृष्णाचे बद्दल, कृष्ण कॉन्शियसनेसची प्रीचिंग करतात, तांगेल्या गुरुच्या आज्ञेनुसार ते प्रभुपाद युएसात गेले. तर थंय गेल्यानंतर प्रभुपादाकडे फक्त 40 इंडियन रुपीज आशिल्ले. एज कितले आशिल्ले प्रभुपादाले? 70 इयर्स. तर त्या एजात जनरली पीपल थिंक ऑफ रिटायरिंग, बट प्रभुपाद वेंट टू द यूएस टू स्प्रेड कृष्ण कॉन्शियसनेस. जेव्हा प्रभुपाद थंय युएस गेले, त्याच्याकडे काही नशिल्ले, पैसे नशिल्ले, पण प्रभुपादाकडे किती आशिल्ली? भरपूर भक्ती आशिल्ली, भरपूर श्रद्धा आशिल्ली आणि गुरुनिष्ठा आशिल्ली आणि भरपूर नॉलेज आशिल्ले. हे सगळे घेऊन प्रभुपाद थंय गेले. तर लॉर्ड रिटेन्ड ऑल दॅट, प्रिझर्व्ड इट. तांगेली गुरुनिष्ठा तशीच रावली, भक्ती बी तशीच रावली, तांगेले ज्ञान जे आशिल्ले ते बी तसेच रावले. प्रभुपादाकडे काय नाशिल्ले? तर प्रभुपाद डिड नॉट हॅव रिसोर्सेस. त्यांच्याकडे माणसं नशिल्ली, पैसो नशिल्लो, घर नशिल्ले, काही नशिल्ले, संपत्ती नशिल्ली, काही नशिल्ली. पण ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम कृष्णा प्रोव्हाइडेड ऑल दॅट टू हिम. बाय? बिकॉज ही वॉज गोइंग टू यूज इट इन कृष्णा सर्व्हिस. कृष्णा सर्व्हिस साठी जे काही लागतात ते सगळे कृष्ण प्रोव्हाइड करतात. तर प्रभुपाद सेज व्हॉट इज रिअल ऑप्युलन्स? खरे ऐश्वर्य म्हणाल किती? आता लक्ष्मण म्हणतात, लक्ष्मण रामाला भाव लक्ष्मण. लक्ष्मण त्याचं नाव लक्ष्मण किती झाले? कारण रिअल ऑप्युलन्स म्हणणार भगवंताची सेवा करण्याची जी आमका संधी मिळता ते आमचे रिअल ऑप्युलन्स असा. So a devotee of Krishna is rich in devotion to the Lord. That is this real opulence. तर गरीब उरल्यार, श्रीमंत उरल्यार, that is immaterial for him. ताका किती खबर जाय उरता? फक्त कृष्णाची सेवा करच्या करती जे काही जाय ते सगळे कृष्ण ताका प्रोव्हाइड केल्यार फक्त खुश उरता आणि सेवा करत रावता. पण शिवाले डिवोटीज असे उरना. शिवाले डिवोटीज दे आर ऑलवेज आफ्टर मटेरियल ऑप्युलन्स. तांकां धन दौलत जाय, तांकां नाव जाय, तांकां पॉवर जाय, फिजिकल पॉवर जाय, रूल करच्याक जाय, असे सगळे ताका मागता. तर डेमिगॉड्स, शिवा बी डेमिगॉड तो सगळे प्रोव्हाइड करता. तो हे सुखदेव गोस्वामी परीक्षित महाराज सांगले. आणि उदाहरण म्हण त्याने वृकासुराले उदाहरण दिले. वृकासूर कोण आशिल्लो? वृकासूर आमगेलो महाभारतातलो शकुनी मामा. ऐकायला सगळ्यांना शकुनी मामा बद्दल. तर ते शकुनी मामालो तो चलो वृकासूर. तर तो शिवालो भक्त आशिल्लो आणि त्याने शिवाकडे ऍक्च्युली ताका भरपूर मटेरियल बेनिफिशियल जाय आशिल्ले. त्याने विचारले नारदाक की हांव कोणाली भक्ती करू? ब्रह्माली भक्ती करू की शंकराली भक्ती करू की विष्णूली भक्ती करू? तर नारद मुनी ओळखले की ताका खरे ऍक्च्युली किती जाय. तर तो विचारला ना, तू शिवालेच भक्ती कर, कारण शिवा इज आशुतोष. आशुतोष म्हळ्यार कितें? ही गेट्स प्लीज व्हेरी इझिली. थोडेशे केल्यार बी तो खुश जाता आणि जे तू मागता ते तुका दिता. तर तो म्हणच्या लागलो बरें. तो कैलासात गेलो. कैलासात ताणी शिवाली स्तुती करच्या सुरुवात केली आणि शिवासाठी तप केले. तप कसले केले ताणे? स्वतःले फ्लेश कट कन
तो यज्ञात घालतालो. स दीस पर्यंत तागेले तशे पेनन्स चालू आशिल्ले आणि स दीस फ्लेश काढतालो यज्ञात घालतालो, फ्लेश कट करतालो यज्ञात घालतालो. पण शंकर थंय आयलो ना. 7th डे तो म्हणच्या लागलो अजूनपर्यंत म्हाका ईश्वर प्रसन्न जालो ना, तर आता हांव म्हगेले जगणे काही उपयोग ना म्हण तो तेच नाईफ घेऊन स्वताली मान कापच्याक म्हण गेलो. तितल्या थंय शंकर आयलो. शंकर म्हणच्या लागलो की किती जाय तुका, तू मान कापनाका, तू जे तुका जाय ते हांव तुका दिता. तो वृकासूर म्हणच्या लागलो आणि ताणे वृकासुरान शंकराक नमस्कार केलो. शंकराक नमस्कार केलो तर ताणे आशीर्वाद दिलो आणि ताका टच केले. शंकरान वृकासुराक टच केले. आता वृकासुर कसो आशिल्लो, पूर्ण रक्तबंबाळ जाल्लो, कारण फ्लेश कट पण दितालो न्ही यज्ञात. फुल असे सगळे सगळे अवयव कट झाले, ब्लड असे येताले, असे सगळे घाणेरडे अवस्थेत आशिल्लो. पण शंकरान टच केल्यानंतर तो परत प्रॉपर तागेली जी ओरिजिनल स्थिती आशिल्ली तातूंत आयलो आणि म्हणच्या लागलो थँक्यू, तू हांगा येऊन म्हाका आशीर्वाद दिल्या बद्दल. तू म्हाका कितें जाय तर विचारचा लागलो प्रकासूर की म्हाका अशी एक आशीर्वाद दी की ज्या कोणी मनशाच्या माथ्याचेर हांव हात दवरतलो तागेले माथे फुटतले आणि तो मरतलो, अशें म्हाका तो आशीर्वाद दी. आता शंकर ऐकून एकदम नाखुश झालो. म्हणजे लागलो अरे हे असलं कसं आशीर्वाद मागता. पण शंकरान किती सांगितले, आस्क व्हॉट एव्हर यू वॉन्ट आय विल गिव्ह असे प्रॉमिस केले. सो नाव शंकर कुड नॉट गो बॅक ऑन हिज वर्ड्स. ताणे विचार केले की जर का आता हाका असे आशीर्वाद दिले तर तो लोकाले बी कोणालाही कल्याण जावचे ना, सगळ्याला वाईटच जातले. कारण ज्या ज्या माणसाच्या डोक्याचेर माथ्याचेर तो हात दवरतलो तो मरतलो. तर दॅट इज नॉट गुड. बट लॉर्ड शिवा सेड आय कांट हेल्प इट, हांवें प्रॉमिस केला. तर तो तथास्तु म्हणता. तथास्तु म्हळ्या बरोबर तो जो वृकासूर आशिल्लो तो शंकराच्याच फाटल्यान धांवचा लागता आणि म्हणच्या लागता आता हांव टेस्ट करच्याक तुगेल्याच माथ्याचेर हांव हात दवरतलो. शंकर म्हणटा अरे म्हळ्यार हांवच मरतलो, म्हगेलेच माथे फुटतले आणि हांव मरतलो. तर शंकर धांवच्या लागलो. धावत धावत वता दुसऱ्या प्लॅनेट्साचेर वता, ब्रह्माकडे वता. ब्रह्माक सांगता म्हाका हेल्प कर, हो वृकासूर म्हागेल्या फाटल्यान लागला, म्हाका मारच्या. आणि ते वृकासुराले इंटेन्शन कितें आशिल्ले, इंटेन्शन असे आशिल्ले की शंकराक मान पार्वती बरोबर लग्न करचे, शंकराली पत्नी पार्वती तिच्या बरोबर लग्न करचे अशी तागेली इच्छा आशिल्ली. ते शंकर भोला शंकर म्हणतात ती आम्ही, तो भोला शंकरान ताका ती बेनिडिक्शन दिली. पण शेवटी तो वृकासूर तागेल्याच फाटल्यान गेलो. थंय फाटल्यान तो धावत धावत गेलो ब्रह्माकडे. ब्रह्मा म्हणच्या लागलो हांव तुका काही हेल्प करू शकना, तू विष्णूकडे वच. तो विष्णूकडे गेलो. विष्णूक सगळे सांगले असे असे झाले म्हण. तो विष्णू म्हणच्या लागलो काय भिवू नका, हांव पळयता कितें करचें ते. विष्णून इमिजिएटली एक ब्रह्मचार्याले रूप घेतले. ब्रह्मचारी म्हळ्यार असे साधे ड्रेस आशिल्लो तागेले, हातात एक बीड्स आशिल्ले आणि एक दंड आशिल्लो. संन्यासी ब्रह्मचारी असलो असं तो रूप घेऊन त्या वृकासुराच्या मुखार आयलो. आणि वृकासुराक म्हणच्या लागलो की ओ शकुनी पुत्र, तू हांगा कितें करता आणि इतले धावत धावत आयला, तू दमलो उरतलो, जरा वेळ बसून हांगा आराम कर. तो वृकासुरान जेन्ना ऐकले की शकुनी पुत्र म्हळ्यार हांव म्हाका वळखता आणि तो इतलो स्वीटली उलोवच्या लागलो ताच्याकडे की तो वृकासूर थंयच बसलो आणि तागेले स्वीट वर्ड्सान ताका एकदम आराम दिसलो वृकासुराक. कारण म्हणच्या लागलो की तू म्हाका विचारचे हांव कित्याक हांगा आयला म्हण, आणि खरे खरे सांगच्या लागलो. कारण ही वॉज हॅपी विथ दॅट ब्रह्मचारी. ब्रह्मचारी नोज मी, इज कॉलिंग मी शकुनी पुत्र, म्हळ्यार हो म्हाका हितचिंतक आसा. तर तो म्हणच्या लागलो की अशें अशें जालें, हांवें शंकराकडे एक बेनिडिक्शन मागिल्ले आणि आता हांव टेस्ट करच्याक म्हण शंकराच्याच माथ्याचेर हांव हात दवरच्या म्हण गेल्यार तो शंकर थंयच्यान पळून गेलो. तो ब्रह्मचारी म्हळ्यार जो विष्णू आशिल्लो तो म्हणच्या लागलो शंकराले बेनिडिक्शन, आता शंकराली अवस्था किती झाली तुका खबर आसा. तो वृकासूर म्हणच्या ना किती झाला म्हणतात. शंकराले तागोलो फादर इन लॉ दक्ष ताच्या बरोबर झगडे जाल्ले. कारण सतीक ताणे यज्ञाक आपयले नाशिल्ले, ती स्टोरी आसा न्ही. तर ते शंकर आणि दक्षाले झगडे जाल्ले. तर
दक्षान शंकराक कर्ज केले की तू यू विल लूज ऑल युअर सेन्सेस आणि तू भूता म्हण की हांगा थंय वतलो. तर जर का शंकर असो घोस्ट जाल्यार ताचे बेनिडिक्शन कशें मेळटले? ताच्या बेनिडिक्शन दिवची पॉवरच ना राजे तातूंत. अशें तो म्हणटा ब्रह्मचारी म्हणच्या लागलो. आता वृकासुराक ब्रह्मचार्यान शकुनी पुत्र वगैरे इतले सगळे म्हणल्यानंतर तो वृकासुर म्हणच्या लागलो अरे हा ब्रह्मचारी सगळे खबर उरतले. तो म्हणच्या लागलो अशें आसा. ब्रह्मचारी म्हणच्या लागलो हा अशेंच आसा. तागेले काय बेनिडिक्शन वर्क करचे ना. तुका जाय जाल्यार स्वताच्या माथ्याचेर हात दवर आणि पळय कितें जाता म्हण. काय जावचें ना, तू बरोबर रावतलो. तो ताका इतलो फेथ बसलो त्या ब्रह्मचार्याचेर. म्हळ्यार तो ओरिजिनल विष्णू आशिल्लो. तो वृकासुरान स्वताच्या माथ्याचेर हात दवरले. कितें जालें? तागेले माथे फुटले आणि तो मन गेलो. तर तसे शंकराक विष्णून तसे करून वाचयले. तो शंकर उरता एकदम इनोसंट, एकदम भोळो आणि इझिली प्लीज जातलो असो उरता. तर ताका विष्णून अशें करून वाचयला. तर प्रभुपाद अशें म्हणटात की इफ द लॉर्ड इज एक्स्ट्रा मर्सीफुल ऑन यू, he will take away all your opulence. म्हळ्यार कितें? तुगेले जे कितें वेल्थ आसा, जे कितें प्रॉपर्टी आसा, जे कितें धन आसा तुगेले सगळे घेवन सोडटलो. म्हळ्यार कितें जातलें? एकदम गरीब जातलो मनीस. आनी जेन्ना मनीस गरीब जाता तेन्ना तागेले फॅमिली मेंबर्स, रिलेटिव्स कोणाक तो आवडना. सगळे जाण ताचे पासून दूर पडतात. आणि एक्झॅक्टली अशी सिच्युएशन कोणाली जाल्ली? प्रभुपादाली जाल्ली. प्रभुपादालो बिझनेस आशिल्लो फार्मास्युटिकल बिझनेस आशिल्लो. पण जेन्ना ताणें डिसायड केले की हांव कृष्ण कॉन्शियसनेस फॉलो करतलो आणि म्हागलो गुरु भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर तांकां जी ऑर्डर आशिल्ली ती फुलफिल करचे वतलो, तेन्ना तागेले सगळे ऑप्युलन्स गेले आनी तागेली फॅमिलीन बी तांकां दूर लोटले. वाय डज द लॉर्ड डज लायक दिस? वाय डज विष्णू डज टू हिज लायक दिस टू हिज डिवोटीज? कारण जर का तुमका फॅमिली मेंबर्स नात, फ्रेंड्स नात, रिलेटिव्ह नात, पैसो ना, काय ना, तर whom will you surrender unto? You surrender unto God. तर अशें करून तू गॉड आणि तागेल्या डिवोटीजच्या लागीं येतलो आणि तुगेले खरे कल्याण जातले. पण ताजो अर्थ असो न्ही की आम्ही भक्ती केल्यार आमगेली सगळी संपत्ती वतली आणि आम्ही एकदम बेघर जातली, अशें काय ना. कारण लॉर्ड विल ओनली give you that much benediction what you can take. तुमगली शक्ती कितली आसा हे सगळे टॉलरेट करची, ती पळोवन तुमका विष्णू तुमच्या पासून हे सगळे हिरावून घेता. अशें ना की सगळे हिरावून घेतले आणि आम्ही भक्ती आता सोडची, कारण भक्ती इज डेंजरस. भक्ती केल्यावर आमगेले सगळे वतले अशें वाटचे कारण ना. हा, तर हे वृकासुराली स्टोरीन अशें आमकां कळटा की शंकर भोळेपणान ताका जे मागले ते ताणे दिले. पण त्याच्यामुळे कोणाला सगळ्यांना नुकसानच जायत आशिल्ले. तर डेमिगॉड्स डोंट सी what that person deserves or what that person will do with that benediction, but Krishna will see what will happen to that person when he gets that आशीर्वाद. तर शंकरालो आणि एक भक्त आशिल्लो, हांवें नाव सांगिल्लें बाणासूर म्हणून. तो हू इज दिस बाणासूर? बाणासुराले 1000 आर्म्स आशिल्ले आणि त्या 1000 आर्म्सान ताणे सगळे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स वाजवून शंकराक प्लीज केले. आणि शंकराक म्हणच्या लागलो की यू गिव्ह मी सो मच पॉवर दॅट आय विल बी एबल टू डिस्ट्रॉय एनीबडी. आणि जर का हांव डिस्ट्रॉय करू शकलो ना तर तू म्हागेल्या मदतीक घेवच्या जाय, म्हाका वाचोवच्या जाय. ताका बी शंकरान तथास्तु म्हणे. मुखार बसून कितें जालें तर बाणासुराली चली आशिल्ली, तिका नाव आसा उषा. तर ती उषा आशिल्ली, तिका एक फावटी स्वप्नात अनिरुद्ध म्हळ्यार कृष्णालो चलो प्रद्युम्न आणि प्रद्युम्नालो चलो अनिरुद्ध, तो तागेल्या स्वप्नात येता त्या उषाल्या. आणि उषा म्हणटा म्हाका हाजेच बरोबर लग्न करचें आसा. तर ती तिगेली एक फ्रेंड आशिल्ली आणि ती फ्रेंड आशिल्ली ती शी न्यू मॅजिक. तर ती कितें करता, ती अनिरुद्धाक घेऊन येता आणि उषाल्या पॅलेसात हांद वळता. आणि थंय उषा आणि अनिरुद्ध तांगेले प्रेम जमता.
तर बाणासुराक जेन्ना हे कळटा की उषा आणि अनिरुद्ध म्हळ्यार कृष्णालो नातू, अँड कृष्णा इज द एनिमी ऑफ बाणासूर. म्हणजे अरे मगल्या एनिमील्या नातवा बरोबर मगली चली लग्न करून बसल्या, तर हांव हे कदापि टॉलरेट करचो ना. ताणे कितें केलें, अनिरुद्धाक कॅप्चर करून दवरले. आणि अनिरुद्ध कॅप्चर करून दवर ही न्यूज गेली कृष्णाकडे पोहोचली की अरे अनिरुद्ध इज कॅप्चर्ड बाय बाणासूर. तर कृष्ण ताजेर फाईट करच्या म्हणून वता बाणासूर बरोबर. आणि इन द फर्स्ट फाईट कृष्ण तागेले 10,000 आर्म्स आशिल्ले, हात आशिल्ले तरीतले सगळे कट करून उडयता तागेलो सुदर्शन चक्रान. पण बाणासुरान तिथे सांगितले शंकरा की आय हॅव टू बी पॉवरफुल, अँड इफ आय एम नॉट एबल टू प्रोटेक्ट माय सेल्फ यू शुड प्रोटेक्ट मी. तर शंकर थंय धांवन वता बाणासुराच्या रक्षणासाठी. पण हांगा विष्णू आणि शंकर ते दोघ जाण उरतात. ते दोघ जाण कोण असतात ऍक्च्युली? ब्रह्मसंहितेक एक श्लोक असा, क्षीरम दधी विकार योगात संजायते नाही तथा पृथगस्ति हेतोः यः शंभुतामपि तथा समुपैति कार्यात गोविंदम आदि पुरुषम तमहम भजामी. म्हळ्यार कितें? क्षीर म्हळ्यार मिल्क. मिल्कात जर का आम्ही कर्ड घाल्यार आउटपुट कितें जाता? कर्ड जाता, दही मिळता आमकां. तर तशें पळयल्यार दूध आणि दही या दोन्ही गोष्टीत फरक असा. दूध इज स्वीट, दही फ्रेश उरल्यार स्वीट असा, पण मागीर ते सार जाता. तर दूध आणि दही ऍक्च्युली वेगळे असतात, परंतु दोन्हीलो सोर्स एकच असा, मिल्क. तर तशेंच कृष्ण जेन्ना सृष्टीची रचना करच्या वतालो तेन्ना ही एक्सपांडेड इनटू सदाशिव. सदाशिव म्हळ्यार कोण? सदाशिव म्हळ्यार सृष्टी निर्माण करणारा जो शिव असा तो सदाशिव. म्हळ्यार कृष्णाचेच एक्सपान्शन ऍक्च्युली शंकर असा. म्हण असे म्हणतात की हर और हरी. हरी म्हळ्यार कोण? कृष्ण. आणि हर म्हळ्यार कोण? शंकर. तर ते दोन्ही एकाच भगवंताले रूप असतात, दोन रूप असतात, शंकर आणि विष्णू. तर हो जो बाणासूर असा, बाणासुराक जेन्ना अटॅक केले कृष्णान, कारण अनिरुद्धाक ताणे कॅप्चर केले म्हण, तर शंकर म्हणच्या लागलो की आता हो मगलो भक्त असा, हांव कितें करू? तर विष्णू म्हणच्या लागलो की नो यू कॅनॉट प्रोटेक्ट हिम. कित्याक? कारण ही हॅज डन दिस क्राईम, हाऊ कॅन यू प्रोटेक्ट अ पर्सन हू हॅज डन क्राईम? मग मागीर शंकर विष्णूनी माफी मागता आणि शंकर त्या बाणासुराक बी समजायचा की असे असे असा, व्हॉट एव्हर यू डन इज रॉंग. तर अनिरुद्धा रिलीज कर आणि तागेले आणि उषाले लग्न पण दी. तर तेन्नाच्यान आता बाणासुराक आम्ही शेल्टर दिलंय म्हण शंकराक दिसता की हांवें व्हडलो मिस्टेक केलो. म्हण तेन्नापासून शंकर विष्णूकडे असे मागता की ज्या ज्या ठिकाणी तुगले स्थान असा ताजे हांव धाम रक्षक म्हण म्हाका तू रावच्याक जागो दी. तर भुवनेश्वर काय असा? जगन्नाथपुरीच्या लागीं असा. जगन्नाथपुरीत कोण असा? जगन्नाथ असा. आणि भुवनेश्वरात शंकर असा. शंकराले व्हडले मंदिर आसा थंय, लिंगराज म्हण. ते लिंगराजा मंदिराच्या कळसाचेर पळयल्यार तर कळसाचेर कितें आसा? शंकराली त्रिशूळ आणि कृष्णाले सुदर्शन चक्र, हे दोन्ही एकत्र असतात. म्हण ताका हरी हर असे मंदिर असे म्हणतात, कारण ते दोन्ही दोघ जण असतात, शंकर बी असा आणि कृष्ण बी असा. कृष्णाले चक्र, एका सायडान चक्र दिसता आणि एका सायडान हाफ त्रिशूळ असा. हे दोन्ही असे एकत्र थंय आमकां पळोवच्या मेळटा. लिंगराज आता तेचे बेनिडिक्शन शंकरान मागले की ज्या ज्या ठिकाणी तुगेले देऊळ असा, मंदिर असा, थंय म्हाका बी धाम रक्षक म्हण दी. तर आम्ही वृंदावनात पळयतात, वृंदावनात गोपेश्वर महादेव असा. म्हळ्यार तो बी शंकरच असा. वृंदावन कृष्णाले भूमी असा. आमगेले गोपीनाथ मंदिर असा मुंबईत, ताजे लागी बाबुलनाथ मंदिर असा. गोपीनाथ कृष्णाले मंदिर, बाबुलनाथ शंकराले मंदिर. ज्या ज्या ठिकाणी कृष्णाले मंदिर असा ताचेच लागीं
शंकराला बी मंदिर असा, कारण दोन्ही एकाच देवाचे दोन रूप असतात. तर हे सगळं एक्सप्लेन करून सुखदेव गोस्वामी सांगतालो की शंकर आणि विष्णू या दोन्ही डिफरन्स असतो असा की ऍक्च्युली दोन्ही एकच असतात, पण विष्णू जे बेनिडिक्शन दिता तो जर का ते तुका गरज असता तेच बेनिडिक्शन दिता, जे काय तुका जाय ते बेनिडिक्शन तो दिना. पण भोलेनाथ असा शंकर म्हणतो व्हॉट एव्हर यू आस्क फॉर ही विल फुलफिल दॅट बेनिडिक्शन. तर आम्ही जर का शंकराच्या मंदिरात गेली तर आम्ही किती मागचे थंय पासून जनरली आम्ही किती शंकराकडे आम्ही बसून जर का ऑप्युलन्स मागले तर तू तिथलो म्हाका वेल्थ दी, म्हाका घर दी, म्हाका अमके दी धमके दी, तो फुलफिल करतलो. पण थंय बसून आम्ही ताका रिस्पेक्ट पे करून कृष्णाचीच भक्ती मागची. का? कारण सुखदेव गोस्वामी म्हणतालो की हू इज द सुप्रीम गोल ऑफ अवर लाईफ शुड बी टू गेट लव ऑफ गॉडहेड विच इज लव ऑफ कृष्णा. तर आता सुप्रीम कृष्ण असा हे जर हे कळच्याक एक पटी सगळे जी ऋषी मुनी आशिल्ले ते ऋषी मुनीन असे हे केले. तर आता ऋषी मुनीले एक मीटिंग झाली आणि तातूंत तांकां डिसायड करचे आशिल्ले की हू इज द सुप्रीम, ब्रह्मा सुप्रीम आसा, विष्णू सुप्रीम आसा की शंकर सुप्रीम आसा. तो विष्णू सुप्रीम आसा, शंकर सुप्रीम आसा की ब्रह्मा सुप्रीम आसा. तर हे फाइंड आउट करचे काम भृगु मुनीक दितात. तो भृगु मुनी वता पहिले कोणाकडे वता, ब्रह्माकडे वता. ब्रह्मा भृगु मुनीलो फादर असा, पिताश्री. जेन्ना तो ब्रह्माला ताका दर्शन जाता भृगु मुनीक, तर भृगु मुनी ऍक्च्युली एटिकेट्स प्रमाणे भृगु मुनी कितें करचे जाय, ताका दंडवत प्रणाम करचे जाय आशिल्लो. तर भृगु मुनी कितें करता, ताका इग्नोर करता, ब्रह्माक इग्नोर करता. ब्रह्मा कळता की हो म्हगेलो चलो आसा आणि तो म्हाका इग्नोर करता. ब्रह्माक खरो राग येता. पण ब्रह्मा इज फुल ऑफ इंटेलिजन्स, बुद्धी. तर ब्रह्मा ताका बुद्धीला बुद्धी ऐकून म्हणजे बुद्धीची साथ घेऊन तो डिसाइड करता की हा आय शुड नॉट गेट अँग्री, आय शुड नॉट शो दॅट आय एम अँग्री. तो कंट्रोल करता स्वतःलो. तो मागीर ऋतुमुनी कळता तरी पण की हा ब्रह्मा हॅज गॉट अँग्री, वाय बिकॉज आय डिड नॉट पे ओबेसन्सेस टू हिम और आय इग्नोर्ड हिम. तो मुखार होता म्हळ्यार ही कॅनॉट टॉलरेट हिज अँगर असे तो डिसाइड करता, कन्क्लूड करता आणि मुखार वता कैलाशाचेर वता. कैलाश थंय शंकर उरता. शंकरालो ऍक्च्युली ब्रह्मा शंकर ब्रह्मालो पुत्र. ती स्टोरी असली ब्रह्मा जेन्ना क्रिएशन करशाक सांगितले तर पहिली ताणे नारद मुनी क्रिएट केले ब्रह्मान आणि सांगले की तू म्हाका सृष्टी क्रिएशनाक म्हाका तू मदत कर. नारद मुनी म्हणच्या लागलो हांव काय ब्रह्मचारीच रावतलो, हांव काय लग्न बिग्न काय करचो ना, म्हाका ब्रह्मचारीच रावची आसा. पण मागीर ब्रह्मा म्हणटा ओके. तो ब्रह्मा मागीर 4 कुमाराक जन्म दिता. सनातन, सनंदन, सनक 4 कुमाराक जन्म दिता. तांकां सांगता की नाव यू हेल्प मी इन क्रिएशन. ते 4 कुमार बी म्हणतात की आमकां बी ब्रह्मचारी रावचे आसा, आजन्म ब्रह्मचारी. आणि ब्रह्मचारी सोड आमकां व्हड बी जावचे ना, आमकां फक्त 4 to 5 years पर्यंतच रावचे आसा. इतलेच एज आमकां जाय कायमचे. कारण जर आम्ही व्हड झाली तर आमकां सगळं इनोसन्स वता. वी डोंट वॉन्ट टू बिकम कॉम्प्लिकेटेड, वी वॉन्ट टू रिमेन सिंपल इनोसंट डिवोटीज ऑफ द लॉर्ड. तर आम्ही बी काही क्रिएशन करचे ना, आम्ही बी ब्रह्मचारीच रावतली. तर हे जेन्ना जाता तेन्ना ब्रह्मा भरपूर संताप येता. आणि ते संताप जेन्ना तो आतल्या आत प्रेस करता, तो संताप चांगल्या दोन्ही आयब्रोजच्या मधल्या भागात
संताप बाहेर पडता म्हळ्यार तो कोणचा रुद्र. रुद्र म्हळ्यार शंकर, तो जन्म घेता. आणि रुद्र कित्याक म्हणटा ताका नांव दवरला कारण तो रडत रडत येता. रुदंती. रुदंती म्हळ्यार क्राईंग. रुदंती येता म्हण तो ताका नाव रुद्र. तर ताका म्हणटा की फादर आय विल हेल्प यू इन क्रिएशन अशें म्हणून सगळे क्रिएशन करता म्हळ्यार तिथे सगळे भूत पिशाच असे तयार करता. ब्रह्मा म्हणटा प्लीज प्लीज वेट वेट वेट, अशी म्हाका सृष्टी नाका, असले म्हाका लोक नाका. सो तू आता वनात वच, थंय ध्यान कर, आणि ज्यावेळी म्हाका तुगेली गरज लागतली डिस्ट्रक्शन करच्याक, एनिहिलेशन करच्याक, तेन्ना हांव तुका आपयता. आता तू वनात वचून राव. तर ते रुद्र तो वनात वता. तर तो ब्रह्मा मागीर बाकीच्या बरेच लोकांक तो मागीर तो स्वयंभू मनू आणि शतरूपा हांकां जन्म दिता आणि तांच्या मदतीन भरपूर क्रिएशन करता. तर भृगू बी तागोलोच चलो, रुद्र बी तागोलोच चलो, ब्रह्मालो. सो अल्टिमेटली रुद्र कडे जेव्हा म्हळ्यार अल्टिमेटली रुद्र म्हळ्यार शंकर भृगू मुनीलो भाव, कारण दोन्ही ब्रह्मानीच चेवडो आसात. सो भृगू मुनी जेन्ना शंकराकडे वता, तर शंकराक म्हणटा की अरे म्हाका भाव म्हाका मेळच्या आयलो, पण तो वचून ताका एम्ब्रेस करच्या वता. म्हाका भाव म्हजे कडेन कितले वर्षान आयलो, बरें दिसलें म्हाका, म्हणून तुका एम्ब्रेस करता. एम्ब्रेस करच्या वता तर भृगू मुनी ताका म्हणटा शी डोंट टच मी. तुगेलें शरीर पळय कशें आसा, सगळे ग्रेवयार्डाची आवाज ग्रेवयार्डाची जी ऍश आसा ती तुगेले बॉडीक तुका लायना. तुगेल्या गळ्यात सापाची माळ आसा, आणखीन असले सगळे घाणेरडे रूप आसा, घाणेरडे बॉडी आसा. डोंट टच मी विथ दॅट बॉडी. शंकराक इतको राग येता, तो त्रिशूळ घेता आणि भृगूक मारच्या धावता. इतल्यात पार्वती ताका अडयता, म्हणटा की ताका मार नाका, ही इज युअर ब्रदर. भृगुमुनी तसो वाचता. थंयच्यान वता श्वेतद्वीप, थंय वता. श्वेतद्वीपाचेर कोण आसा, विष्णू उरता. विष्णू आणि लक्ष्मी. लक्ष्मी तागेले विष्णू इज लाईंग डाऊन आणि लक्ष्मी तागेले चरण दाबता. तो भृगुमुनी जेन्ना थंय वता, तो डायरेक्टली वचून विष्णूने छातीचेर लाथ मारता. ही किक्स विष्णू. आता विष्णू जेन्ना किक करता, तो विष्णू एकदम जागो जाता आणि म्हणता की ओ भृगुमुनी प्लीज ऍक्सेप्ट युअर हंबल ओबेसन्सेस. लक्ष्मी देवी आणि विष्णू दोघे जण भृगुमुनीले नमस्कार करतात, कारण की त्या यू आर अ ब्राह्मण. ब्राह्मण जे उरतात ते आमकां वर्शिपेबल असतात. आणि आय एम एक्स्ट्रीमली सॉरी, जेन्ना तू आयलो तेन्ना म्हागेलें लक्ष नाशिल्लें, जाल्यार हांव तुका बरें तुगेलें स्वागत करता आशिल्लो. तर प्लीज कम टेक अ सीट, व्हॉट हॅव यू कम हियर फॉर. आणि तो विचार लागतो की ब्राह्मण तुमगेले जे चरण असतात ते इतली पवित्र असतात की तुमगेल्या चरणाचे जे चरणामृत जर आम्ही पिली तर आमगेले उद्धार जातलो. आणि ज्या ज्या ठिकाणी ब्राह्मण वतात ते सगळी धाम, ते सगळे जागो जो उरता तो पवित्र धाम जाता, धर्मक्षेत्र जाता. सो युअर फीट आर सो व्हेरी प्युअर अँड डिवाइन. तर युअर फीट आर ऑल्सो व्हेरी सॉफ्ट, एकदम मऊ असतात तुगेले फीट. आणि मगली जी चेस्ट असा दॅट इज लाईक हार्ड स्टोन. तर तू म्हाका मारल्यान तुकालाच पायाक जखम झाली उरतली अशें दिसता, बिकॉज माय चेस्ट इज व्हेरी हार्ड अँड युअर फीट आर व्हेरी सॉफ्ट. तर विष्णू थंय वता आणि भृगुमुनीने पाय चेपच्या लागतात. लेट मी प्रेस युअर फीट, दे मस्ट बी पेनिंग. तर तो ताका पाय प्रेस करता. ते जेन्ना जाता तेन्ना भृगुमुनी कळटा की हा दिस पर्सन डज नॉट टेक एनी अँगर. पहिली आता तीन आम्ही लोकांकडे इंटरॅक्शन तीन पद्धतीने करू शकतो. एक बाय माइंड, सेकंड बाय वर्ड्स अँड थर्ड बाय ऍक्शन. तर ब्रह्माकडे जेन्ना वता आणि ब्रह्माक जेन्ना तो अनादर करता म्हळ्यार ही इज शोईंग डिसरिस्पेक्ट टू ब्रह्मा बाय हिज थॉट्स और बाय हिज माइंड. हे फर्स्ट लेवलचे अनादर झाले. सेकंड लेवल जेव्हा तो शंकराकडे होता तेव्हा तो शंकरा किती करता,
वर्ड्सां म्हणटा डोंट टच मी, डोंट टच मी म्हणटा, म्हळ्यार बाय वर्ड्स इज इन्सल्टिंग हिम, शोईंग डिसरिस्पेक्ट. आणि थर्ड जेव्हा तो विष्णूकडे येता तो विष्णू सरळ लाथ मारता, म्हळ्यार कितें, ही इज शोईंग डिसरिस्पेक्ट बाय ऍक्शन. दॅट इज द वर्स्ट काइंड ऑफ डिसरिस्पेक्ट. हातान मारणे आणि तोंडान उलवणे फरक असा. तर इवन वेन आय ट्रीटेड विथ सो मच ऑफ डिसरिस्पेक्ट टू विष्णू, he did not take any offense. म्हण हे बसून जेव्हा जेव्हा सगळे ऋषीमुनी सांगता, ऋषीमुनी म्हणतात दॅट मीन्स विष्णू इज द सुप्रीम ऑफ ब्रह्मा, शंकर अँड विष्णू. विष्णू इज द सुप्रीम. प्रभुपादाने एक स्टेटमेंट म्हणा की यू कॅन शो युअर ग्रेटनेस बाय हाऊ यू आर एबल टू कंट्रोल प्रोवोकेटिव्ह सिच्युएशन्स. म्हणजे जर तुमका कोणी अपमान करच्या गेलो, तुमका कोणी ऑफेंड करच्या गेले, तर ती सिच्युएशन तुम्ही कशी कंट्रोल करू शकता, कशी टॉलरेट करू शकतात, त्याच्या वेळेला आम्ही मनशाने ग्रेटनेस समजू शकतात. तर शंकर आणि विष्णू असे म्हणतात की हरी आणि हर हावे सांगले दोन्ही सेमच असतात. हा, पण तरी बी तांगले डिवोटीज जे उरतात ते हे भेदभाव करतात. आता साऊथ इंडियात अयंगार लोक उरतात, दे आर वैष्णवास. आणि अय्यर हे जे लोक असतात ते कोण असतात, दे आर शैवाइट्स. तर जरी शंकर आणि विष्णू हे दोन्ही दे आर सेम, बट द डिवोटीज मेक द डिफरन्स. असे म्हणतात की पूर्वीच्या काळी शेणान जमीन सारेत आले, तर अयंगार लोक असे स्ट्रेट सारेत आले आणि अय्यर लोक कसे करताली आडवे. कारण शंकर म्हळ्यार असो आणि विष्णू म्हळ्यार असो, ते दोन्ही डिस्टिंक्शन करच्याक म्हण तसे ते करताले. सो इवन दो द लॉर्ड्स आर टुगेदर, their devotees make the difference. सो ह्या सगळे ऐकल्यानंतर आमका किती दिसता का whom should we worship? Should we worship Shankar or should we worship Vishnu? तर it depends upon what you want. If you want immediate material prosperity, then you should worship Shankar. But if you want eternal prosperity, then you should worship Vishnu. आता why we should not ask for material prosperity? कारण मटेरियल प्रॉस्पेरिटी म्हळ्यार आम्ही तातूंतच एंटँगल जातात. एक म्हणल्यार दोन जाय अशें दिसता, दोन म्हणल्यार तीन जाय अशें दिसता, तीन म्हणल्यार चार जाय अशें दिसता, अँड देर इज नो एंड टू अवर बॉन्ड्स. म्हळ्यार कितें, आम्ही ताजोच विचार करत जावतली. ते एक अशी एक स्टोरी असा की एक फॅमिली आशिल्ली, एकदम हॅपी फॅमिली आशिल्ली. हा, सगळेजण एकदम बऱ्या रितीन सगळेजण रावताली. तर त्यांच्याकडे एक मनीस आयिल्लो आणि तो म्हणचा लागलो की ही फॅमिली कितली हॅपी असता. तो ज्याच्याकडे सांगले ताणे तो म्हणता लागला, हा दे आर व्हेरी हॅपी, बट आय नो हाऊ टू मेक देम अनहॅपी. तो म्हणता लागला असे हाऊ, म्हणजे जस्ट वॉच. तर नेक्स्ट डे मॉर्निंगात तो जो मनीस आशिल्लो तो कितें करता, एक बॅग घेता आणि त्या बॅगेत 99 गोल्ड कॉइन्स घालता आणि तांगेला दारा मुखार दवरता आणि बेल मारता आणि पळून वता. तो जो घराचो ओनर जेन्ना दरवाजो उघडता ताका ती बॅग दिसता. अरे बॅग कोणाली, सगळ्याक विचारते बॅग तुमगेली ना, हांगेली ना ही बॅग. तो बॅग घरा हाडता, घरा हाडता आणि ओपन करून पळयता, तातूंत गोल्ड कॉइन्स उरतात. तो काउंट करचा लागता कितले गोल्ड कॉइन उरता, 99, कारण 99च दवरिल्ले. तर 99 गोल्ड कॉइन म्हणटा, अरे 99 म्हळ्यार अशें ऑड फिगर उरलो बरोबर ना न्ही, 100 उरच्या जाय. ताका दिसता, म्हाका दिसता म्हगेल्या पत्नीन दरवाजो पयलो उगडिल्लो उरतलो, त्यातले एक गोल्ड कॉइन तिने घेतली उरतले. घरा येता आणि आपल्याला पत्नीक विचारता की ते गोल्ड कॉइन खंय आसा. म्हणटा खंयचे गोल्ड कॉइन. म्हणजे भायर एक बॅग आशिल्ली, त्या बॅगात
100 गोल्ड कॉइन्स आशिल्ले, त्यातली एक गोल्ड कॉइन तुवें घेतला ती म्हाका दी. ती म्हणटा हांवें ती बॅगच पळयली ना, म्हाका खबर ना गोल्ड कॉइन आसा म्हण तातूंत. तो म्हणटा तूं खोटें उलयता. ती म्हणटा पण ना हांवें खरेंच घेतले ना, मग ती बॅग दाखयली, पळय 99 कॉइन्स आसा, 100 हांवें कॉइन खंय गेले. तर ती बायल म्हणटा आय डोंट नो, मे बी अवर सन हॅज टेकन इट. सनाक आपयतात, ताका चोरलाक आपयतात, म्हणटा की तुवें ते गोल्ड कॉइन घेतला. तो म्हणतो ना म्हाका बी काय खबर ना. अशी म्हणटी सगळे जण एकमेकांकडे फाईट करत रावतात. 100 कॉइन खंय गेले सगळे जण म्हणतात आमकां काय खबर ना. नाव टू मेक दॅट, टू गेट दॅट 100 कॉइन सगळे जण म्हणतात की आम्ही भरपूर कष्ट करूया अँड देन विल बाय दॅट सिंगल गोल्ड कॉइन. आणि तशें करून आमच्याकडे 100 गोल्ड कॉइन जातली. तर जे सुखी समाधानी फॅमिली आशिल्ली ती फॅमिली आता झगडी करच्या लागली. भायर वचून गरज नसताना भरपूर कष्ट करून, कष्ट म्हळ्यार कितले, मोर दॅन नेसेसरी कष्ट करून, चोरी करून पैसे गोळा करच्या लागली. कित्याक ताका आतां एक गोल्ड कॉइन जाय आशिल्लें. सो they were not happy that we got 99 gold coins just like that. आता 99 गोल्ड कॉइन्स जर का आमकां कोणी दिल्यार आमी समजताली की अरे 99 गोल्ड कॉइन्स व्हेरी गुड, भरपूर पैसे मेळ्ळे आमकां, भरपूर डोनेशन करचे जातले. दॅट इज वॉट डिवोटीज विल थिंक. पण जो मनुष्य पैशा मागे धांवता ताका ते 99 उरू दी, 95 उरू दी, ही इज नेवर हॅपी. 100 मेळ्ळ्यानंतर बी तो कितें म्हणटलो, हा म्हाका 200 जाय, म्हाका 300 जाय, 100 कितें जाता. सो अवर क्रेविंग गोज ऑन इन्क्रीजिंग. आणि जेन्ना आमकां क्रेविंग इन्क्रीज जाता, भगवद्गीताक तो श्लोक आसा न्ही की जेन्ना अटॅचमेंट, लस्ट पहिली जाता, मागीर अटॅचमेंट जाता. अटॅचमेंट जाल्यानंतर तुमकां ध्यायतो विषयान पुंसान, संगोस्ताश्तेषु उपजायते, संघात संजायते कामात, कामात क्रोधोपि जायते, क्रोधात भवति सम्मोह, सम्मोहात स्मृती भ्रम, स्मृती भ्रमशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. म्हळ्यार कितें, ध्यायतो विशयान पुंसान, म्हळ्यार आमगेल्या आवडीची वस्तू जर का आम्ही फोकस लावून पळयत रावतली की म्हाका हे जाय, म्हाका हे जाय, इफ यू मेडिटेट ऑन दॅट की म्हाका हे जाय, हे जाय, हे जाय, ताणें कितें जाता, अटॅचमेंट डेव्हलप जाता. अटॅचमेंट डेव्हलप झाल्यानंतर लस्ट जाता की म्हाका हे जायच म्हण. अँड इफ युअर लस्ट इज नॉट सॅटिस्फाईड, मनुष्य कितें जाता, फ्रस्ट्रेट जाता. फ्रस्ट्रेट झाल्यानंतर तो अँग्री जाता. आणि जेन्ना मनुष्य अँग्री जाता, ताका राग आल्यानंतर तागेले जी स्मृती, मेमरी, इंटेलिजन्स सगळे नाश पावता. आणि जेन्ना इंटेलिजन्स नाश पावता, तो भ्रमिष्ट जाता, तेन्ना कितें जाता, तो कितेंय करता. ही मे ऑल्सो गो अँड किल समबडी, ही मे गो अँड लूट समबडी. म्हळ्यार कितें, तागेलें फॉल डावन जाता. तर हे फॉल डाऊनचे ओरिजिनल कारण कितें अर्जुनान विचारले, तर फॉल डाऊनचे ओरिजिनल कारण असा की आमगेली जी इंद्रिय तृप्तीची जी वस्तू असतात, त्या वस्तूक जर का आम्ही आमगेले कॉन्सन्ट्रेशन केले किंवा म्हाका ते जाय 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 अशें म्हण ध्यान न्हाणी मनी दवरले, तर आमकां अल्टिमेटली फॉल डावन जाता. तर आमकां ध्यानी मनी कितें दवरचें जाय, भक्ती हांव कशी करूं, सेवा हांव कशी करूं, भगवंताली सेवा, भगवंताल्या भक्ताली सेवा हांव कशी करूं, हांव म्हगेली आध्यात्मिक प्रगती कशी सुधारू, म्हगेले अनर्थ हांव कशे त्याचं निवारण करू, अशी जर आम्ही विचार केला तर वी विल गो आफ्टर दॅट अँड अल्टिमेटली वी विल नॉट फॉल डाऊन बट वी विल राईज, वी विल गो टू कृष्ण लोक, वी विल गो टू गोलोक. पण जर का आम्ही हांगाची मटेरियल चीजाची आशा दवरली तर अल्टिमेटली वी विल एंड अप not getting anything. We will have to come back to this world either in the body of a man or woman. आणि जर का आम्ही खूप पाप केला तर आम्ही we can also go back to animal life. So we will keep on coming back. We will never get out of this cycle of birth and death. तर जर का आमका cycle of birth and deathच्या बाहेर येवच्या जाय, so we have to do bhakti and do bhakti of Krishna. Hare Krishna. Thank you very much. हरे कृष्ण.